हाक मारू ओ सेवा भायाना, गरीब आत्मा आयो तारे कना। खोले माले लारी दूरेती आये प्रभु, 40 मंडळ भेना। हम ऊपर कनासी भेना भेना। भूली चुकीनी रो पधारे। चुकीनी रो पधारे। हमार गट ग्राम पंचायतेर टेमी खोलापुरी सौ पायल भाई संतोष भाऊ राठोड सरपंच सामुती 51 रुपया मुळे, धन्यवाद। भगवानेन हात जोडू छू। हमारो कनेती प्रेम देवाळो कनाई हनु तो मन असो आनंद वाटत जीवने माई की संत मंडळी खांडे माई छू। परमात्मा असोच मन किसन भायार आशीर्वाद मळ आणि ओर लारे गुरुजनेर आशीर्वाद मळ, ओर सामुती 81 रुपया मुळे, धन्यवाद। हमार देखो युवराज भाऊ राठोड सपने पायवाळ छे, सपने पर। हरी बाबा सपने पायवाळ लोक छे, हेनूर सामुती 101 रुपया मुळे, धन्यवाद। हाक मारू ओ परमात्माना, करू विनंती हात जोडना। मारो नमन पगो पडा। हमारो देखो नी, विभीषण नाम, बड़ाई कोनी करो। जे वेळेस हमार विभीषणेर तबियत बिगड़ी जना विभीषणेन को म, भगवान सेवादास महाराज, हरिदास बाबा, बामणा महाराज, तोन मार दाई तर नंगारा कुण वजायवाळ छ मको विभीषण। तार तबियत धक्को कोनी लागा, तू नंगारा वजारो तर। ओर सामुती 51 रुपया मुळे, धन्यवाद। करतानी हमारो विठ्ठल भाऊ चव्हाण, शिकी रे अंगकण भारी सजन भिया, शिकली दो शेजारी आज, परबाती घंटा वजावो माटी, विठ्ठलराव चव्हाण ओर सामुती 51 रुपया मुळे, धन्यवाद। अन हा, हमारो समधी देखो नी, धर्मराज जाधव एर सामुती कतरा विलास 100 रुपया मुळे, धन्यवाद। हा, नामदेव भाऊ राठोड हरिबाबार वारकरी रेवाळो चिखली एर सामुती 51 रुपया मुळे, धन्यवाद। एक टुकेर भजन बोलू छू। 16 भाई सगा सेना रे, मिठो भेना मरुता परायरा। 16 भाई सगा सेना रे, मिठो भेना, वाह, वाह। वाह, वाह। 16 भाई सगा सेना रे, मिठो भेना मरुता परायरा। 16 भाई सगा सेना रे, मिठो भेना मरुता परायरा। 40 गामेरा 40 मंडळ। भगवानेर कोनी किदे छेड़ा। हे करो बापू, रात भर याडी बापेर गुण गाय। भाई सगा छेड़ा। हा, हा, हमारो सुरेश भाऊ, हमारो भाणजो जाधव मिस्त्री एर सामुती 51 रुपया मुळे, धन्यवाद। 16 भाई सगा सेना रे, लोई भर मुंडे माई अमृत पराय, जुने केवा छ। आपण भी हमारो विलासन हम तयार करे, प्रयत्न करे, ताकि तू अब किसन महाराज एक एक भागला, जीवने माई एक एक भागला, माई अत्य जो हमारो विनोद छ, हमार राजू छ, से मंडळी हात जोडून विनंती छ, एक हेताणी चाला। हा, आपणो काम पहिले कधी जसो चालतो आहे, तो वसो चालाय। म भगवान हरिदास बाबान प्रार्थना करू छू, 16 भाई सगा से। राठोड हमारो थोरा एर सामुती 21 रुपया मुळे, धन्यवाद। हा, हा, हमारो भेनोई सौ पूर्णाबाई परसराम चव्हाण एर सामुती 101। मळे, धन्यवाद। देखो नी, अब कई कई लोक का हमार सुभाष बा केव करतो, अर्जुन सोरो भाई सगा कोनी छे। टाइम छे, सोरो भाई सगा, कोई कोई आपणे परिती कचरा ढाली ढाल्या, ढाली ढाल्या, सुभाष बा का आपणे मट्टी भाई निकला गो। सोरो भाई सगा कोनी छे, ए आपण सगा छे। सगा छे वापरायचं की मन तोडताणी मार पाचवी जावं लागत, मन काही किलो तरी ओर मट्टी जावं लागत। हे सोरो भाई सगा छे करताणी प्रार्थना करू छु। सोरो भाई सगा छे। हमारो पिसा देरो करन असे माईर भाग छे। भगवानेर कृपा चावतो, भगवानेर पंजो चावतो, भगवान कतीती बचान लावतो, पण भगवानेर केलो छ, हमार किशन भाईर भजन छे। हा। आचेन बलान बलायवाळो एकलो, कर्म देखन जागा मळिया। हावनी। ओरे सामुती हमार विलास भाऊ, शिवसेना शाखा प्रमुख, मुंगसाजी माऊली आणि हरिदास बाबा सेवादास महाराज रो वारकरी मुंगसाजी महाराज एकादशी जायवाळो सामुती 101 रुपया मळे, धन्यवाद। आता बोलतानी म मार कार्यक्रम आताच रद्द लितो। आणि काही अनिल भ्या, हा, 40 मंडळीना पगू पडन हात जोडाना विनंती करू छु की काही रातभरे माई चूक भूली वेगी की 2-4 मिनिट शिल्लक चल गयो की आंग पासो नंबर लागो वे, म पगू पडन माफी करू छु। ये अतरातन मेल जायो। अस किशन महाराज गुरु माऊली गुरुजी समुती आशीर्वाद लू छु आणि आताच मार कार्यक्रम रद्द करू छु।